अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे प्यारे रीडर्स, कैसे हैं आप लोग। तो मैं लेकर आ चुकी हूँ हमारे जानम की दूसरी एपिसोड। तो ये भी बहुत मज़े की है। पहली एपिसोड जैसे आप लोगों ने पसंद किया है, उम्मीद है ये दूसरी भी बहुत पसंद आएगी। तो मैं बिना टाइम ज़ाया किए चलती हूँ किसकी तरफ। लेट्स स्टार्ट। हमारे जानम बाय अस्मा मिर्ज़ा नॉवेल्स। क्या हुआ है तुम्हें? अब किसने गुस्सा दिला दिया मेरे बच्चे को? जब तक फायजा नीचे पहुंची, वो भी अपना काफी गुस्सा मुलाजमों पर निकाले दनदनाता हुआ घर में दाखिल हुए। सीधा कमरे की तरफ ही लपक रहा था जब दादों के पुकारने पर चारों नाचार रुका। सभी माथे पर शिकने उतरी तो लब बिंच गए। सब ठीक है दादी जान, डोंट वरी। अपनी तरफ से बात खत्म किए वो फिर आगे बढ़ा ही कि फायजा ने सब बाजू से पकड़ कर रोका। सब ठीक होता तो मुझे तुझसे बात करने से पहले पैनाडॉल ना फूंकनी पड़ती। और शक्ल देख कैसे जल्लादी बनी है, जैसे खून पीते वक्त ये भी ना सोचेगा कि सामने दादी है। शाज़मत और मान की उसीली नज़रों की ताब ना लाते इधर उधर हुई, जबकि फायजा शराजी को मुतमईन करना अरमान के नज़दीक उसकी ज़िंदगी का मुश्किल तरीन काम था। स्ट्रेस फील हो रहा था, गराउट धाड़ कर निकाल लिया। नाउ आई एम गुड, अब मैं जाऊं। फायजा को उसके भागने वाले काम ही तब चढ़ाते। कमरे में भैंसें बांधी हैं जिनका दूध निकालना है तुझे। टिक कर दो घड़ी दादी के पास बैठना अजाब लगता है ना। मैं मर गई ना जिस दिन, फिर कदर आएगी मेरी। फौरन से मलका जज्बात बने वो अपना महसूस हथियार चिल्ला गई, क्योंकि बस यही अरमान को पिघला सकता था। मेरे साथ पिछले 33-34 सालों से रहने के बावजूद आप अब तक फिट और सेहतमंद हैं। आगे भी आपको कुछ नहीं होने दूंगा। मुझे एक ज़रूरी कॉल करनी है दादी जान, प्लीज़। बिना कोई मुरव्वत दिखाए वो दादी को चुप लगाता वहां से चला गया। तो फायजा ने ठंडी सांस भरते खुद को सोफे पर लड़खा दिया। शुक्र की गोली फूंक ली, वरना इस वक्त दुपट्टा सर पर बांधे वो दुहाइयां देती नजर आती। कमरे में पहुंचकर पहले तो अपने गुस्से को लगाम डालने के लिए अरमान ने एसी ऑन किया। फिर खिड़कियों के पर्दे बेदर्दी से दाएं खींचकर बंद किए, जो शाज़मा हमेशा खोल जाती थी ताकि कमरे को हवा लगे। वापस पलटकर गर्दन से तोक की तरह लिपटी टाई खींच तान कर निकालते जमीन पर दे मारे। अरमान ने किसी का नंबर मिलाया। आखिर 10वीं बार काल मिलाने पर इस सोए वजूद में जुम्बिश हो ही गई। वहां का वक्त पाकिस्तान से 4 घंटे आगे था, तब भी वो लड़की गधों की तरह सोई पड़ी थी। खूबसूरत लाइट पिंक थीम वाला वो कमरा काफी सॉफ्टी लुक दे रहा था, जबकि तकिए में मुंह दिए वो कंधों तक आते बालों वाली कोई नाजुक सी लड़की कसमसाई। यार कौन है, सोने नहीं देते मुझे। जारे ने सख्त मौत पड़ते अंदाज में फर्श पर हेडफोन वायर से लटका फोन पकड़कर जब करवट बदलती जमाई ली, तो एक बार फिर कॉल बंद हो गई। जबकि ऊपर 10 मिस कॉल्स देखे वो लड़की सारी नींद झटक कर सीधी करवट की उठ बैठी। लाला कितनी मिस कॉल्स, खुदा खैर करे। जल्दी से कॉल बैक करने को उंगलियां हिलाई ही कि दोबारा से फोन पर अरमान लाला लिखा जगमगाया। लाला क्या हो गया? फोन लगते ही जाले ने तशवीश अयां की। कहाँ मरी थी तुम? मुझे लगा जनाजा भी उठ गया जो कॉल नहीं पिक कर रही हो। फोन लगते ही अरमान की गर्म सुलगती आवाज सुने वो मस्त मुस्कुराई, क्योंकि तसल्ली हुई उसके लाला जान बिल्कुल ठीक है। अगर वो आराम से बोलता तब ये जाले के लिए तशवीशनाक था। हाय लाला, अभी मेरी उम्र ही क्या है, अभी मेरा जनाजा नहीं डोली उठनी है, ही ही। लिहाफ परे करे वो उठती जरा कमरे से मुल्हिका बालकनी में आ रुकी, जहाँ पूरा शहर जागा था सिवाय जाले के, जिसकी अपनी ही दुनिया थी। बकवास बंद करो, पहली फ्लाइट लेकर पहुंचो इस्लामाबाद, और ये हुक्म है, रिक्वेस्ट नहीं। अगर तुम कल तक ना पहुंची तो लोग भेजूंगा, तुम्हें उठवा कर लाएंगे, लेकिन फिर तुम्हारे सालीन नामी लगते को अच्छा नहीं लगेगा मेरी ऐसी जरूरत करना। अरमान का गुस्सा गुज़िश्ता 2 सालों में शायद इसलिए भी आतिशफ़शानी हो चुका था कि वो अब तक ज़ाले के छिन जाने को बर्दाश्त ना कर सका था। फिर मोहब्बत हो या नफ़रत, वक्त ने इसे इज़हार करने के सलीके बुला दिए थे। ओके मामू से परमिशन लेते ही आती हूँ। आप जानते हैं मेरे लिए वो बहुत हसास हैं। ज़ाले ने सर झुकाते बेबसी सी आयाँ की, जिस पर अरमान ने गहरा सांस लेते अपने गुस्से को काबू किया। हाँ, तुम्हारी आंखें बस इसी की हसासियत देखती हैं, बाकी सबके लिए तो अंधी हो तुम। खैर मैं किसी बहस के मूड में नहीं हूँ, फौरन पहुंचो यहाँ। अरमान ने मजीद कुछ कहने के बजाय खत्मी फैसला सुनाए कॉल काट दी। तो जाले जो कुछ कहने आई थी खामोश सी होकर रह गई। आई नो आप मेरे छीनने पर अब तक हर्ट हैं, लेकिन ऐसे मुझसे नफरत से बात करना ना आपके दुख को कम करेगा ना मेरे लाला। मामू भी अपनी जगह ठीक है, उन्होंने अपनी बहन खोई थी। और आप भी ठीक हैं कि आपने पूरा जहां खो दिया था। वो ना चाहते हुए भी उदास हो जाती थी, ये जानते हुए कि अरमान बरहक है। इस वक्त से परेशानी ये थी कि अरमान ने पिछले 2 सालों में ऐसे ज़बरदस्ती कभी आने का नहीं कहा था। आज जागने का प्लान नहीं मेरे लाडो का। आलिन जहाँ कमरे का दरवाज़ा खोले अंदर झांका तो जाले ने फ़ौरन से चेहरे पर मुस्कुराहट सजाई और उठकर रूम में आते मामू तक आ रुकी,
जो देखने में 35 का लगता था पर था 42 का, लेकिन खुद को काफी ग्रूम करके रखता था। साउथ कोरिया के कई शहरों की भागदौड़ आलेन जा के पास थी। वो एक जाना माना ड्रग डीलर था। उसके अलावा कोरिया के कई नाइट क्लब्स का मालिक। क्या हुआ उदास है मेरा बच्चा? आलीन ने फौरन से जाले की परेशानी बांपी। बाजू अपनी 20 साल बांजी के तरफ इशारे। लाला बुला रहे हैं पाकिस्तान। मुझे लग रहा है किसी बड़ी टेंशन में है। आई नो आपको इन लोगों पर ट्रस्ट नहीं, लेकिन ये बात सच है मामू कि लाला ये दादू ने कभी मुझे किसी चीज का कसूरवार नहीं कहा ना समझा। तो अगर आप परमिशन दे मैं एग्जाम से पहले एक वीक के लिए पाकिस्तान से हो आऊँ। साले की उदासी आलेन कभी बर्दाश्त नहीं कर पाता था, लेकिन वो सच में इन लोगों से डरता था कि वो इससे जिंदगी की वाहिद खुशी छीन लेंगे। और आलेन के पास सिर्फ जाले बची थी। तुम किसे बहला रही हो जाले? वो दोनों ही इब्राहिम शराजी की मौत का तुम्हें जिम्मेदार समझते हैं। माना गलती आप ही की थी कि एक शादीशुदा बच्चे वाले आदमी से प्यार कर बैठी, पर ऐसे जज्बात पर जोर नहीं होता। अरमान की माँ की खुदकुशी में जीनी आप ही कसूरवार नहीं थी, और वो तो मराहिल शराजी के साथ मिलकर रहना चाहती थी। आप ही तो उनके नज़दीक है ही इब्राहिम शराजी की कातिल, सीधी सीधी। जिस तरह वो अरमान तुम्हारे साथ बात करता है, नफरत छलकती है उसके लबो लहजे से। बहुत मुश्किल से तुम 2 साल पहले मुकम्मल वापस मिली थी। 18 साल इंतज़ार किया मैंने तुम्हारी कस्टडी मिलने के लिए। मैं बहुत खौफजदा हूँ इन नफरत से भरे लोगों से। अगर तुम गई तो वो तुम्हें हालेन जहाँ के पास वापस नहीं आने देंगे, क्योंकि उनको लगता है मैं जहर हूँ तुम्हारे लिए। लेकिन हकीकत तुम जानती हो कि मैंने अपनी स्याह ज़ात और दुनिया दोनों से कोसों दूर रखा है आज तक तुम्हें। आलेन की जज्बातियत पर वो फौरन से मामू से लिपटी। वो सच में डरता था उसके लिए, क्योंकि जाले के दिल में अपने बाही की मोहब्बत इस मामू से तमाम तर अरमान के संगदिली की ज्यादा थी। आपको सफाइयाँ देने की ज़रूरत नहीं। अब कैसे हैं मैं जानती हूँ, ये काफ़ी होना चाहिए। मैं आपसे वादा करती हूँ मेरी हर मंजिल आलेन जाह की पनाह है। मैं आपको कभी नहीं छोड़ने वाली। वो उसके सीने लगी थी तो आलेन मुस्कुराया। उसका सर चूमते सर हिलाया। ठीक है आ जाओ। ठीक है जाओ, इजाज़त दे रहा हूँ, लेकिन मैं तुम्हें उनके पास मुकम्मल जाने नहीं दे सकता। मेरा तुम्हारे अलावा कोई नहीं है। तुम 20 साल की हो गई हो, 100 की भी हो जाओ, मेरी हो और मेरी लाडली ही रहोगी। वो रूबरू हुई तो भीगी आंखों से मुस्कुराई। मैं तो लड़कियां किडनैप कर करके थक गई। आप ही एक दिन से ज्यादा टिकने नहीं देते मेरी किसी ममानी को, और अपने क्लब में सप्लाई कर देते हैं। लेकिन अब पाकिस्तान जा रही हूँ तो वहाँ कोई हरान सी लड़की उठवा लाऊंगी आपके लिए, बच जाएं। दोनों ही इस दर्जा खतरनाक प्लानिंग पर हंसे। ए बस कर, आ जाओ नीचे, मैं बोर हो रहा हूँ, सुबह की सोई पड़ी हो नशई। आलिया ने इस वक्त इसकी गाल दबाते जान छुड़वाई और दुम दबाकर ताकीदें झाड़ते भागा। जबकि वो मुस्कुराती मुस्कुराती कब उदास होगी खबर ही ना हुई। लेकिन जो भी था, 2 साल बाद वापस जाने की खुशी इससे इस वक्त बहुत शिद्दत से जज्बाती कर रही थी। कुछ दिन में मेहमान आने शुरू हो जाएंगे। तुमने कुछ किया है मेरे लिए जीशु, या अपनी मनहूस सहेलियों से ही फुर्सत नहीं मिली? कमरे में बिना इजाजत घुसती अनिया ने जब गुस्सा दिखाते जुबान बंद की, तो जिशान जो रूम से मुल्हिका जिम में पंचिंग बैग पर टूट पड़ते अंदाज में हिट कर रहा था, पानी की बोतल उठाता रूम में आया। तुम्हारे लिए अपने जिगरी यार से बहुत बड़ा पंगा ले तो चुका हूँ अनिया। अब क्या गर्दन कटवा दूं तुम्हारी दोस्ती में? मुझे तो डर है किसी को मेरी कत्ल की सुपारी न दे आए। इतना गुस्से में था। सलाह देता हूँ कि अब यूनिवर्सिटी जाने की गलती मत करना। गई भी तो उसकी क्लास बंक कर देना। पानी की बोतल मुंह से लगाकर पानी पिए वो अनिया पर चढ़ दौड़ता। जाकर काउच पर बैठे तो वो घबराई सी पास ही आकर सामने मेज पर बैठे दोनों हाथ जीशु के घुटनों पर टिका गई। लग यही रहा था अभी रो देगी। तुमने कहा था वो मेरे लिए फीलिंग रखते हैं, क्यों मेरा दिमाग खराब किया तुमने इनका ये राज खोलकर? ना बताते तो चुपचाप कर लेती ना तुमसे शादी। अब ऐन वक्त पर तुम भी मुझ पर गुस्सा हो रहे हो। क्या तुम मेरे लिए वाकई कुछ नहीं करोगे जीशु? अमिया जान की मानकर चुपचाप ऐसी लड़की से शादी कर लोगे जो किसी और पर मर चुकी है, बचपन से मर चुकी है? बोलो। ज़िशान ने बेतासुर निगाहों से अनिया को देखा, जिसकी पलकों पर आंसू आन टिके थे। मैं तुम्हारा यानी बीवी का मोहताज नहीं हूँ। हाँ, शादी के बाद तुम ज़रूर हो जाओगी मेरी, क्योंकि तुम्हारी मित्र गर्लफ्रेंड्स नहीं है जानी। जबकि ज़िशान मलिक के पास आंखें और जिस्म सेकने को बहुत सा माल मौजूद है, इसलिए ज़्यादा मसाइल तुम्हें होंगे मैडम। मुझे तुमसे शादी करने पर खास फर्क नहीं पड़ेगा। मैंने अपनी तरफ से बड़ा रिस्क लिया है तुमसे शादी की हामी भरकर, ये जानते बूझते कि तुम मेरे अजीज यार के दिल में बसती हो। अरमान मेरी शक्ल देखने से इनकारी है, मेरा नंबर तक ब्लॉक कर दिया। और क्या करूं मैं तुम्हारे लिए? अब जो करना है अरमान को करना है यार, मैं जबरदस्ती से तुम्हारा नहीं बना सकता। जिशान भी अपनी जगह ठीक तपा था जब केनिया ने हाथ उठाए और अपने आंसू रगड़ते उठ खड़ी हुई। ठीक है फाइन, तुम कर लो मुझसे शादी, कर दो मुझे अपना मोहताज। यही सिला डिजर्व करती थी मैं जीशु। बचपन से तुम्हें हर बार अमिया जान के गजब से बचाती थी। तुम्हारा मॉडलिंग के फैसले में पूरे खानदान के मुखालिफ मैंने साथ दिया था। तुम्हारे करतूतों पर पर्दा डालती रही।
تم تو اپنے بچپن کے دوست کے لیے کچھ نہیں کر سکے، میں کی امید رکھوں؟ ذیشان کا دماغ لمحے میں گما، اٹھ کر انیا کو بازو سے دبوچ کر اپنے سامنے پلٹایا۔ ہو گیا تمہارا 2 روپے کا فلاپ ڈرامہ؟ ذیشان نے آئیبرو چکا کر اس ڈرامے بازن کو گھوری دی۔ اب تم اپنی سرکس شروع کر لو، گن پوائنٹ پر انہیں میرا نہیں کر سکتے تم نکمے۔ سو سو کرے آنسو پہنچ رہے ساتھ بیگی سانسیں سنبھالتے شکوے پہ شکوے کرتی گئی۔ انیا خدا کا نام لے یار، اس نے جو تجھ سے محبت کی ہے نا وہ اس کے یہاں ہونے پر ڈرتا ہے۔ میں نے یہ بات تجھے بس اس لیے تب بتائی تھی کہ تو پیاری ہے مجھے۔ میں نے تمہارے ساتھ اپنا بچپن جس عیاشی سے جیا شاید ہی سگے بہن بھائیوں کے ساتھ جی پاتا۔ مجھے فکر تھی لیکن کیا پتا تھا بی جی ہمیں ہی ساتھ جوڑ دیں گی۔ بی جی کو کہا تھا مت کریں، ایک ہی دم کی کہ گھر سے نکال دیں گی۔ میں مر کر بھی اس گھر سے جانا نہیں چاہتا، مجھے یہی دہلیز راس ہے۔ پھر بھی میں نے ارمان کو خوب اکسا دیا ہے، اب اگر اسے تم سے واقعی پیار ہوا وہ مجھے اور تمہیں ایک ہونے سے روکنے کے لیے ہر کوشش کرے گا۔ سو ویٹ اینڈ واچ، اور خدا کے لیے بی جی بلکہ جذبات کم ہے کہ تم بھی شروع ہو گئی پاگل۔ وہ ساری تفصیل بہت پیار سے سمجھانے کے بعد اختتام تک جسے اس کے آنسو صاف کر رہا تھا، یہی لگا جیسے وہ یک جان ہو، اور اگر انہوں نے کوئی کوشش نہ کی زیشو، وہ ہچکی سی بڑھ گئی، آنسو اب بھی آنکھوں میں جھولے، تو میں نکاح کے وقت منع کر دوں گا، بھلے بی جی سے جوتے پڑیں، اس کی ٹینشن مت لے۔ وہ کچھ تسلی میں آئی پر سخت پریشان تھی کہ تسلی بھی اسے سازردہ کیفیت سے نکالنے میں ناکام تھی۔ میں کل یونی جا کر لازمی کلاس لوں گی، دیکھتی ہوں کیسے نظریں ملاتے ہیں وہ مجھ سے، سنگ دل کہیں کے۔ وہ بچوں کی طرح اپنے انتقامی ارادے بنا کر ذیشان کو مسکرانے پر مجبور کر گئی۔ اپنے رزق پر سویٹی، ایسا نہ ہو تم پر بھی برسات کر دے چیزوں کی۔ میرا تو جبڑا سوجتے سوجتے بچا۔ ویسے اس کی جانورانہ حرکت دیکھ کر مجھے اتنا تو یقین ہو گیا کہ اس کا دل تکلیف میں تھا ہماری شادی کا کارڈ دیکھ کر۔ باقی تیری قسمت بچہ، میں اس کے بلاک کرنے کے دکھ میں تب سے سیڈ سانگ سن رہا ہوں۔ اب جاؤ میرے روم سے، مجھے ڈسٹرب نہ کرو، میں غم میں ہوں، میرے آنسو پھنسے ہیں۔ ذیشان نے فوراً سے اٹھتے چلتا کرے واپس اپنے پنچنگ بیگ کو للچائی نظروں سے دیکھا تو انیا نے کاؤچ کے دونوں کشن اٹھا کر اس ہاتھی پر پیچھے سے برسائے۔ تم سے شادی اسی کی ہوگی بیٹا جس سے سخت شراب لگا ہوگا۔ ہائے وہ بیچاری پتہ نہیں کون ہوگی، منا اپنا غم، میں خود نپٹ لوں گی اپنے محبوب سے۔ پیر پٹھے وہ بھی دروازے کی طرف بڑھی۔ میرے بنا شادی تو کر لوگی، میرے اکسائے بنا وہ تمہیں کس نہیں کرے گا میری مغرور بیٹی۔ ذیشان کی بک بک پر انیا پلٹی اور اپنی چپل اتاری۔ لکھ دی لعنت تیرے اتے۔ سیدھی چپل روانہ کی پر وہ گلاس ڈور بروقت بند کرے شیشے کے پار سے چڑھاتا ہوا انیا کا پارا بھی ہائی کر گیا۔ لپک کر قریب آتی اپنی دروازے کے پاس لگ کر گری چپل اٹھائے لعنت کا اشارہ کرنا نہ بھولی، جبکہ اندر وہ کمینہ پیٹ پکڑے ہنس رہا تھا۔ زالے نے رات تک سارا وقت آلین جا کے لیے وقف کیا۔ وہ ان کے ساتھ پارٹی پر گئی، بہت سا مسکرائی کیونکہ جانتی تھی جہاں جا رہی ہے وہ ملک، وہ گھر، وہ لوگ اس کی آنکھوں میں آنسو اور دل میں درد جگائیں گے۔ رات سوئی بھی وہ آلین کے کمرے میں اس کی گود میں سر رکھے، اور جہاں وہ اداس تھی آلین بھی خوف زدہ تھا۔ وہی ارمان شرازی کی رات کانٹوں پر بسر ہوئی۔ انیا کروٹیں بدلتی ہے، بے آرام رہی، اور زیشو سب کے سامنے مستیاں کرنے والا رات کے پہر اپنا فون کھولے بیٹھا غمزدہ ہو رہا تھا کہ اس نے اپنے جگری یار کے دل پر انجانے میں گہرا وار کر دیا، لیکن پھر خود کو قائل کیا کہ یہ ارمان کی بہتری ہے، بس تبھی نیند اداس آنکھوں تک آ سکی۔ ایک خاموش پر طوفانوں کو اپنے اندر چھپائی رات بیت چکی تھی۔ انیا امیاں جان کے منع کرنے کے باوجود یونی نکل چکی تھی، حالانکہ انہوں نے لاکھ سمجھایا کہ شادی طے ہونے کے بعد دلہن باہر نکلے تو روپ نہیں آتا، پر اس لڑکی کے روپ کے سارے موسم تو ارمان سے جڑے تھے۔ مگر یونی پہنچ کر پہلی ہی کلاس ارمان کی تھی، اور اپنی کلاس میں 5 لڑکیاں دیکھے اسے آج کا پہلا صدمہ لگا۔ ارمان اپنے محسوس باروب انداز میں اپنا ڈیسک سائڈ کیے وائٹ بورڈ کے سامنے کھڑا تمام اسٹوڈنٹ کی طرف دیکھ کر انہیں چیپٹر کھولنے کا کہہ رہا تھا، جب انیا صدمے کی کیفیت میں کلاس کی لڑکیوں کو گھورتی اندر گھسی۔ ارمان نے اس کی اجازت مانگنے پر بس سر ہلانے پر ہی اکتفا کیا، اور یہ ہمیشہ کی طرح آج بھی ہرٹنگ تھا۔ تو اب سے میں کلاس میں اکیلی لڑکی نہیں رہی پروفیسر ارمان۔ سامنے وہ جو لیکچر شروع کر چکا تھا، اس فیشن کی دکان پر نظر ڈالنے بھی گوارا نہ کی۔ انیا نے ان 5 نئی اسٹوڈنٹ کو سوتنوں کی مانند گھورا۔ تو کیا ہمیشہ اکلوتا لاڈلا رہنا تھا تم نے؟ کیا باقی پڑھنا لکھنا چھوڑ دیں کہ انیا صاحبہ لڑکوں کے اس ٹولے میں شان سے چمک سکے؟ مارکر سے وائٹ بورڈ پر لکھنے کے بیچ زبان بھی جناب نے پوری چلائی۔ چکر ہوگا اس کا پروفیسر ارمان کے ساتھ۔ گوریاں سہنے والی لڑکی نے غلطی یہ کر کے اونچا بڑبڑا بیٹھی۔ انیا نے ہاتھ میں پکڑا رجسٹر سیدھا اس لڑکی کو دے مارا، جس کے کراہنے پر ارمان بھی کرنٹ کھائے گوما۔ لمحہ لگا سبھی بے داغ پیشانی پر بل پڑنے میں۔ اگر یہاں پڑھنے کے بجائے دنگل مچانا ہے تو دونوں نکل جاؤ کلاس سے۔
ارمان کے دھاڑنے پر وہ دوسری لڑکی تو چپ چاپ باہر نکل گئی، پر انیا کے پیر پتھر کے ہو گئے۔ جی جناب، تو منی چنی کیسی لگی آپ کو دوسری ایپیسوڈ؟ یقیناً آپ کو پسند آئی ہوگی۔ تو تھرڈ ایپیسوڈ میں ان دونوں کا ٹاکرا مزیدار، اور ہماری زالے کی ہوگی انٹری ان پاکستان، تو بہت ہی مزے کی ہونے والی ہے۔ وہ جو سنیک دیا تھا نا، وہ بھی آنے والا ہے، ٹھیک ہے؟ تو بیسٹ سین بیسٹ ڈائلاگ ضرور بتائیں، اچھا سا رسپانس دیجیے گا دونوں ناول پر، کیونکہ میں ان دونوں کو ساتھ ساتھ لے کر چلوں گی انشاءاللہ۔ اس کی اتنی ہی چھوٹی ایپیسوڈ آئے گی کیونکہ میں اس سے زیادہ لمبی نہیں دے سکتی۔ تو ملتے ہیں پھر نیکسٹ ایپیسوڈ میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔